बड़े दिन से बैठल हो, का बात है? अरे नहीं देखे थे गुरु से इधर सब गुरु सिंह बनैले हो। हाँ ऐसे बैठल झंडा ले ले आओ। तेरे पार्टी है वो आरजेडी के। अरे यार जेडी के जितावे के थोनी कमाना जरूर करते 17 महीना इलाती जितना कर दे कथी नौकरी दे दे कथी तभी आरजेडी के जितावे दम वोट दबा के देवे। दबा के सबको वोटर कार्ड हवे ना हो क्या ऐसे खाली हो जिताइयो माई पापा साफ देवे साहब कह रहे पदवे नेता अच्छा हाथी ना हो। नेता से तन चुना लिए खाबी देखा हमरा तो ना हलो पहले से, तब तोहनी कहे था तो हमू एगो हवा वोट जो हमू दे देबो और दाम दवा ललटेन में पा काम करता था ना हो पूरा भी करता था। नौकरी छूट मिल तो जीतो तबरी। हाँ तो अच्छा ठीक है सब तो जरा तोहानियों सपोर्ट करा। हमरा कहे था ना कि तोहानियों पिछुआ दे लालू चाचा के जिता देना, उनका बेटा के मुखिया बना देना। 5 किलो जी अपन तरफ से खाली तोहरा खाई 5 किलो। अच्छा जनता के तालाब में बट भी जी सबको वोटर कार्ड बनल ना होता आज साहब देखना रे बोल लाड़ी चलो कौन कॉलेज कॉलेज जाए थे कि नॉलेज ले जाए थे? अच्छा है कि तोर वोटर कार्ड में नाम हो हमनी और जेडी पार्टी से तो वोट अभी केरा देवे के मन हो बीजेपी के और जेडी के बीजेपी के ना गे अबरी भर और जेडी के अगर आरजेडी के वोट दे में तो तोरा अच्छा एगो सोना के कागना कीन के दे देबो। सब चीज